सजावल जुनजो में 21 ॾींहं अॻु बेदर्दी सां क़त्ल थियल पब्लिक हेल्थ खाते जे मुलाज़िम कश्मीर अली महसर जा कातिल गिरफ़्तार न थी सघिया आहिनि। वारसनि जो चवणु आहे त पुलिस क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे हिन वक़्त ताईं गिरफ़्तार नाहे करे सघी। हुननि चयो त पुलिस वाक़े बाद जांच में नाअहली जी इंतहा करे छॾी आहे। संदनि चवणु हो त 21 ॾींहं गुज़रण बावजूद मुलाज़िम जा कातिल गिरफ़्तार न थियण पुलिस जी कारकर्दगीअ ते सवालिया निशान आहे। कश्मीर महसर जे वारसनि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे गिरफ़्तार करे खेनि इंसाफ़ फ़राहम कयो वञे। सजावल जुनजो में 21 ॾींहं गुज़रण बेदर्दी सां क़त्ल थियल पब्लिक हेल्थ खाते जे मुलाज़िम कश्मीर अली महसर जा कातिल गिरफ़्तार थी न सघिया आहिनि। वारसनि जो चवणु आहे त पुलिस क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे हिन वक़्त ताईं गिरफ़्तार नाहे करे सघी। हुननि चयो त पुलिस वाक़े बाबति जांच में नाअहली जी इंतहा करे छॾी आहे। संदनि चवणु हो त 21 ॾींहं गुज़रण बावजूद मुलाज़िम जा कातिल गिरफ़्तार न थियण पुलिस जी कारकर्दगीअ ते सवालिया निशान आहे। कश्मीर महसर जे वारसनि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे गिरफ़्तार करे खेनि इंसाफ़ फ़राहम कयो वञे।